जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। तो गुचा नाम इन्ना जोक जोक मेन्ता एरदत, इन्ना नाम एरोत परिया गही पत्त नू। परिया गही पत्त नू सात गो मेन्ता रई। इवंदा नू निम्है एवंदा दव मनी अदिन कमेंट नना की तेंगके, अरा फिर नम्है रई, वाक्य शुद्धिकरण रई और फिर नम्है रई संगी बक रई। तो इबड़न निम्है एवंदा दव मनी, एवंदा मलदव मनी अदिन कमेंट नना की तेंगके। तो गुचा नाम ओरे नन्दत, दव लग्गो होले लाइक ननके चिके, अरा और भी संगी बगर गुसन शेयर गुट्ठी ननके चिके, अबड़न सब्सक्राइब नना बाके, ताकि एंगा भी दव लग्गो। तो 31 नंबर गही मेन्ता रई, केरका परिया गही नमूद तेंगा। तो परिया गही पत्त नू भी एन बचतचकन चिकरदन अरा प्ले लिस्ट नू वीडियो कमा के डालचकन चिकरदन, लेकिन पुना रअदर होले अइय्या कला की एरके लोके। तो 31 नंबर गही नम्है एन्देर मनो, केरका परिया गही नमूद तेंगा। तो केरका परिया मने इदी गही हिन्दी एन्दरा मनी? हैं? केरका परिया गही हिन्दी एन्दरा मनी नम्है? तो केरका परिया गही माने मनी काली नम्है भूतकाल। तो भूतकाल गही नमूद, भूतकाल गही ओन्टा इसन उदाहरण एन्दरा मनो कालो, अधिक प्रकार एन्दरा मनो कालो। तो अधिक इसन प्रकार मनो कालो, ए उतारा मनो कालो, एन मंडी ओंडकन रहचकन। अन्नेम 32 नंबर एरा, केरका परिया गही एवंदा छौ मनी तेंगा। तो केरका परिया गही एवंदा डाँड़ा मनी, यानी भूतकाल गही एवंदा डाँड़ा मनी, नीम भी मन्नु घोख नना। तो 32 नंबर गही उतारा नम्है मनो कालो B, इसन एन्दरा मनो कालो B, नाख गोटंग डाँड़ा मनी, है मला इसन पूरा मल्ला टूड़का। तो इदी ही नाख गोटंग डाँड़ा मनी। अन्नेम 33 नंबर एरदत, खद्दस चीखनुम रअदस एका परिया तली। तो खद्दस चीखनुम रअदस एका परिया तली। तो 33 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन्नु घोख नना। तो 33 नंबर गही उतारा मनो कालो नम्है D, नन्ते मन्ते रअना परिया। अन्नेम 34 नंबर नाम एरदत, बरना परिया एवंदा बरन गही मनी। तो अब इसन मंजा केरा बरना परिया। बरना परिया मने एन्दरा मंजा केरा? बरना परिया मने भविष्यकाल, है मला? तो भविष्यकाल मंजा केरा। तो भविष्यकाल एवंदा बरन गही मनी, इदी गही भी एवंदा डाँड़ा मनी भविष्यकाल गही। तो भविष्यकाल गही इय्या कन्फ्यूजन मल्ला मन्ना, भविष्यकाल गही नम्है मून्द गोटंग डाँड़ा मनी, यानी तीन गो डाँड़ा मनी, है मला? अन्नेम 35 नंबर नाम एरदत, परिया गही एवंदा डाँड़ा मनी। अब इसन बआ लगी परिया, परिया मने एन्दरा मनी? काल। तो काल गही एवंदा डाँड़ा मनी। ईद भी अकय सेब्बा रई, इदिन नीम एन्देर नन्ना रई, कमेंट नना की उतारा चिअना रई। है मला? अन्नेम नाम 36 नंबर एरदत, आर एड़पा कमआ लगियर, तेंगा एका परिया तली। 36 नंबर इसन, आर एड़पा कमआ लगियर, एका परिया हकी? तो 36 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 36 नंबर गही उतारा मनो कालो B, नन्नुम रअना परिया। अन्नेम 37 नंबर, रअना परिया गही नमूद तेंगा, यानी इसन भी रअना परिया गही प्रकार तेंगा, है मला? इबड़ा में से एकदा हकी। तो 37 नंबर गही उतारा नम्है एन्दरा मनो कालो, नीम भी मन्नु घोख नना। तो 37 नंबर गही नम्है उतारा मनो कालो इसन D मनो कालो, D, नीन बचदय। है मला? अन्नेम नाम मुन्द एरदत। अब इसन एरा नम्है वाक्य शुद्धिकरण। वाक्य शुद्धिकरण अकय सेब्बा रई, बस तनी सुना, पूरा एकदम ध्यान लगा के एरना रई, और बाकी बाद ईद अकय हुरमी सेब्बा रई, है मला? आसान एकदम दव। तो इसन एरा वाक्य शुद्धि एन्दरा बाचका रई, किय्या चिच्चका बकपुन शुद्ध नना। तो इसन एरा, इसन ईद रई, से ईद गलत टूड़का रई, और फिर इबड़ा में से नू चारों में से नू नाख गो में से नू हुरमी इबड़ा में से नू ओन्टा दव सही टूड़का रई, अबड़न निमा गे सही नन्ना रई। तो एंगा कीड़ा लग्गा लगी। तो एंगा कीड़ा लग्गा लगी, इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो। इसन एरा प्रकार रई, एंगा कीड़ा लग्गा लगी, कीड़ा लग्गी, मल लग्गी, नीन बरा। तो एंगा कीड़ा लग्गा लगी, इदी ही दव उतारा मनो कालो A, है मला? एंगा कीड़ा लग्गा लगी, इदी ही दव उतारा मनो कालो, एंगा कीड़ा लग्गा लगी। इय्या एरा इसन कीड़ा नू, इसन एरा कीड़ा नू हर्सी कार दिरखी कार गही अरग फरक रई, है मला? अन्नेम 39 नंबर नाम एरदत, एन मंडी मोखोन। एन मंडी मोखोन, इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो, इदी ही शुद्धिकरण सही एन्दरा मनो कालो। तो इदिन नीम एन्देर नन्ना रई, कमेंट नना की उतारा चिअना रई, कन्फ्यूज मल्ला मन्ना। अन्नेम नाम मुन्द एरदत। 40 नंबर नम्है मेन्ता रई, मेरखा नू बीनको नली। इसन भी वाक्य शुद्धिकरण दिम नन्ना रई। तो मेरखा नू बीनको नली, इदिगही वाक्य शुद्धिकरण एन्दरा मनो कालो। तो 40 नंबर गही उतारा मनो कालो नम्है A, मेरखा नू बीनको एन्देर नली, बिलची, अद मल नली, है मला, अद बिलची। अन्नेम 41 नंबर, एन सड़ी अत्तकन, सड़ियन बअर केरे, तो एन सड़ी अत्तकन, तो इदिगही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिन कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम 42 नंबर नाम एरदत, काहे कि इबड़ा दा हुरमी दा अकय सेब्बा रई संगी बगर। 42 नंबर नाम एरदत, अयंग बरआ लगदस। तो अयंग बरआ लगदस मनो, का एन्दरा मनो, अदिन भी कमेंट नना की तेंगना रई, इदिगही उतारा कमेंट नना चिअना। नंबर ओक्ता ओक्ता कमेंट ननके, अरा निम्है इबड़ा नू एवंदा दौ मंजा अदिन भी कमेंट नना की तेंगके। अन्नेम 43 नंबर नाम एरदत। तो 43 नंबर नू रई, पुंडरी पूँप टोंका नू पुइंदई, पुंडरी पूँप टोंका नू पुइंदई। तो इसन इदिगही दौ उतारा एन्दरा मनो कालो, पुंडरी पूँप अम्म नू पुइंदई, पूँप तली मल्ली हिके। तो इदिगही वाक्य शुद्धिकरण नन्ना रई, है मला, हकी मल्ली अदिन मल्ला तेंगना, इदिगही वाक्य शुद्धिकरण नन्ना रई। तो नम्है इसन एन्देर मनो कालो, तो 43 नंबर गही इसन नम्है मेन्ता मनो कालो, मेन्ता गही पुंडरी पूँप टोंका नू पुइंदई। तो इदिगही भी दौ उतारा एन्दरा मनो अदिन कमेंट नना की तेंगके, नंबर निमा गे ओक्ताना रई और कमेंट ननर की A उतारा मनो, B उतारा मनो। इद इसन 17 गो मेन्ता रई नम्है टोटल, और 17 गो निम्है एवंदा दौ मंजा अदिन भी कमेंट नना की तेंगके, और इसन ओन्टा निम्है मेन्ता रओ कि पुंडरी पूँप मने, यानी पुंडरी पूँप, पूँप मने फूल, तो पुंडरी यानी एका फूल बआ लगी, है ना, पुंडरी पूँप मने एका फूल हकी, अदिन भी कमेंट नना की तेंगके, है मला, पुंडरी पूँप मने एन्देर पूँप मने इदिन हिंदी नू। तो एका भइयोर, एका संगी बगर संगे संगे बचआ हेलरकनर और भी वीडियो अपलोड नंजकादन ने ईरकनर अबड़र गा अकय दौ से इदिगही उतारा चिचोर, है मला। मुन्द एरदत नाम 43 उतारा कमेंट चिके, और एकदा उतारा बल्लोर अदिगही एकदम कमेंट नना की मेनके, अदिगही उतारा कमेंट नू तेंगोन चिओन। अन्नेम 44 नंबर नाम एरदत, एन अतखा टूड़ा लगदन, लगदर, एन अतखा टूड़ा लगदर। तो इदिगही दौ उतारा एन्दरा मनो कालो, ईद भी अकय हनी दौ रई, इसन एते के साथ एन अतखा टूड़ा लगदर, एन्ने मनम मा सकी, एन अतखा टूड़ा लगदन, एन्ने मनो, है मला। तो इसन 44 नंबर गही उतारा मनो कालो A। अन्नेम 45 नंबर, नीन पेंठे कूरा लगदय। तो पेंठे, इसन पेंठे एन्दरा बआ लगी पैंट, पैंट बआ लगी पेंठे। तो नीन पेंठे कूरा लगदय, एन्ने मना सकी। तो इसन अन्नेम इदिगही शुद्धिकरण एन्दरा मनो कालो, नीन पेंठे अत्ता लगदय, है मला। इदिगही उतारा मनो कालो नम्है B। अब नाम एरा 46 नंबर संगी बक इसन नन्ना रई। तो एका भइयोर ओन ओरे ती बंचकर रअनर अबड़र संगी बगर होरमर अख़आ लगनर के संगी बक नाम और भी ईरकत लोचकदत अरा एकासे मनी अदिन भी अख़आ लगनर। तो एरा इसन 46 नंबर नू अकय एकदम दौ दौ रई संगी बक, एरना बक गही संगी बक कमआ। तो एरना बक गही संगी बक एन्दरा मनो, एकासे मेंजकदर, नम्है अयंग बंगारिन भी या अज्जा अज्जोरिन भी कछनखरते मेंजकदर होता कि एरना खोजना रई एंगा एड़पा तरा एन पेठ मा कालोन या एन मेला एरा बजार गुट्ठी मल कालोन। एरना खोजना रई एन्ने, तो एरना संगी बक एन्दरा मनो कालो, A मनो कालो एरना खोजना। अन्नेम 47 नंबर एरा, किरना बक गही संगी बक तेंगा। तो किरना, किरना बक गही संगी बक। किरना मल्ला किरना, हैं? बजार केरका रहचर और अबड़र किर्रा हेलरनर। ई किरना मंजा केरा, है मला? तो किरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना की तेंगके 47 नंबर, अरा 48 नंबर एरा, कितना बक गही संगी बक। कितना यानी, कितना यानी एन्दरा सड़ा रई मला, आ कितना। तो ई कितना गही संगी बक एन्दरा मनो, अदिन भी निमा गे कमेंट नना की तेंगना रई। तो नम्है इन्दम मेन्ता रहचा, अगर नीम लाइक, सब्सक्राइब और भी संगी बगरोसिन शेयर ननोर, ले एंगा एन्ने मोटिवेशन बंचकी रओ, होले एन भी उल्ला उल्ला वीडियो डालोन, है मला। तो और भी संगी बगरोसिन चाँड़े चाँड़े शेयर ननके, और सब्सक्राइब नना बाके, ताकि ना चाँड़े से चाँड़े लाइव क्लास बचना और नना ओंगोत। और 17 गो टोटल मेन्ता रहचा, इबड़ा नू निम्है एवंदा दव मंजा अदिन कमेंट नना की तेंगके, और कमेंट नू एकदा एकदा गही मेन्ता गही उतारा चिआ बाचकदन अदिन भी चिअना गही चिहुट ननके। तो ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव माखा, होरमर मोंजर नन्दन, अरा वीडियो एरा गे धइन बअदन। चाँड़े चाँड़े और भी कुँड़ुख़ भइयोरिन जोड़ा, ताकि नमा गे कुँड़ुख़ बचना नू सेब्बा मना ओंगी। होरमारिन दव माखा।